आप लोग सुनिए ना, मेरा बात सुनिए प्लीज। रिकॉर्डिंग बार मलिकाना रिकॉर्डिंग स्टूडियो मसौली। बेची के खेत हम ओकरा पढ़ैलियै, उहो अब देला कोई बिसार हो। बेची के खेत हम ओकरा पढ़ैलियै, उहो अब देला कोई बिसार हो। बनी के टीचर हमारा भूलैला काय हम करबै सारा कार हो। बनी के टीचर हमारा भूलै कि हम करबै सारा कार हो। सभे समाज पर बड़ा भाव हो, केहू ना बोले पूछा बात हो। बनी के टीचर हमारा भूलैला कुछो न करै सरकार हो। बनी के टीचर हमारा भूलैला कुछो ना करे सरकार हो। तनको नहीं रखतयू बीपीएससी के लाज हो, बीपीएससी के लाज। मीडिया में आके सबके सामने भाषण दे हैयाज हो, भाषण दे हैयाज। तनको नहीं रखतयू बीपीएससी के लाज हो, बीपीएससी के लाज। मीडिया में आके सबके सामने भाषण दे हैयाज हो, भाषण दे हैयाज। कितनो सब कहै लोगवा मानै ना बतिया, कह दे कई घर बर्बाद हो। कितनो सब कहै लोगवा मानै ना बतिया, कर दे कई घर बर्बाद हो। बनी के टीचर हमारा भूलैला कुछ न करै सरकार